नमस्कार सा, आप सब जणा जके घणो मूंगो खुद रो टाइम निकालने अठे पधारिया हो। तो आप सब रो मन हूँ हार्दिक आभार कि इण राजस्थानी भाषा, मायड़ भाषा वास्ते आप सब रो आवणो और इने एक मान देणो बड़ी बात है, जो आज इण धरा माथे बैठ ने इण मौका माथे आप सब अठे बिराज्या हो। तो पहली मूंगी मनवार आप सब ने। तो आज आखर कार्यक्रम जो कि प्रभा खेतान फाउंडेशन और श्री सीमेंट रा सौजन्य हूँ वे रियो है और फरवरी 16 हूँ आखर कार्यक्रम री शुरुआत हुई है, जो कि कई क्षेत्रीय भाषाओं में है, बिन मांयनूं एक आपां री मायड़ भाषा भी है। तो बिनूं संबंधित जितना भी रचनाकार है, कलमकार है, वां हेंगा ने अठे बिराजे और वांने मान देवां और आपां हेंग वांरा अमोलक आखर हुणां भी हां। तो आज बिनी क्रम रे मायने पधार्योड़ा है आईटीसी राजपूताना शेरेटन में, तो मनोहर सिंह जी राठौड़ साहब और वां जो साक्षात्कार लेवण वास्ते विराज्या है, तो डॉक्टर गीता सामोर जी। तो आप सब रो दोनों रो घणो घणो स्वागत। और आप सभी जितना भी अठे विराज्या है, वां हेंग अमोलक मोतियां ने भी। आखर, आपणी भाषा, आपणा लोक।